सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज आठवां दिन हे। भक्त सभे करतन माता महागौरी के पूजा अर्चना। इसरो फिन से रचलक इतिहास। गगनयान के प्रक्षेपण कैल गेल, रहल एकदम से सफल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि भाजपा से दोस्ती के बात बेकार है, हम तो विकास के बात करही। सिमरिया कल्पवास शुरू हो गेल। बीपीएससी निकालल बिहार शिक्षक बहाली के सभे रिजल्ट। दाखिला करवा चुकल 804 छात्र के मेडिकल पंजीयन पर लगा देलक रोक। बिहार में सवेरे सवेरे कैकन क्षेत्र में महसूस कैल गेल भूकंप के झटका, तीव्रता 5.3 आंकल गेल। इजराइल हमास के बीचे 16वां दिन भी लड़ाई जारी। ओने हिजबुल्लाह भी इजराइल पर हमला के तैयारी कर रहल हे। नेपाल में भूकंप के झटका महसूस कैल गेल, तीव्रता 5.3 आंकल गेल आउ भूकंप के केंद्र नेपाल के राजधानी काठमांडू के आसपास हल। राफा बॉर्डर खोलल गेल, गाजा पहुंचावल जा रहल हे राहत सामग्री। दू दिवसीय कोटेश्वर नाथ धाम में दशहरा महोत्सव के होयल समापन। मुकेश कुमार सिन्हा के लिखल पांचवा किताब यात्रा किताबों की के कैल गेल विमोचन। गया जी में चोरी के 11 गो बाइक और 56 गो मोबाइल पुलिस कैलक बरामद। ढेर चीज ओकर मालिक के लौटा देवल गेल। गया के केपी रोड में सामूहिक रूप से कैल गेल सुंदरकांड के पाठ। आउ गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 478 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के 229 रन से हरा देलक। दक्षिण अफ्रीका के तरफ से हेरिचन कला वेन ठोकलन शतक। आज भारत के मुकाबला न्यूजीलैंड से होए। दोनों टीम लगावल चाहतन पंजा, काहे से कि दोनों टीम विश्व कप में अपन 4-4 मैच जीतलन है। श्रीलंका कल नीदरलैंड के हरा के पहिल बेर जीत के चखल स्वाद। ऑस्ट्रेलिया के कायली विश्व रिकॉर्ड तैयारी में लगौलन हैट्रिक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।